हमरा के मारे के हुआइल रहे। का भइल माला, तू इतना हैरान काहे बाड़ू? मालिक कहाँ बाड़े? का भइल माला, का भइल? तू इतना हैरान काहे बाड़ू? मालिक कहाँ बाड़े? का भइल माला, का भइल? जौने आवाज सुने खातिर 20 साल से हमार कान तरस गईल रहे, आज आवाज सुन के हमार गोर जमीन पे नइखे लागत, मालकिन नइखे लागत। आज से 20 साल पहले वो मनहूस दिन आज भी हमार आँखी के सामने दिखाई दे कि कैसे एक हैवान माई से बच्चे के छीन के ले गईल रहे, जेकरा कर मालिक और राव के जिंदगी में दुखन के पहाड़ टूट गईल रहे। पता न वो कौन दुश्मन रहे जौना माई से ओकरा बच्ची के जुदा कर दियल रहे। पता न राव लड़की जिंदा बाकी मर गईल रहे। ना माला ना, तू ऐसे मत बोला। एगो माई के ममता कहत बा, हमार लड़की जिंदा बा और हमार अगल बगल में ही बा। माला ऐसे मत बोला, माला तू ऐसे मत बोला। आवा बेटी आवा, कह दलो चौधरी काम तमाम। ना बाबूजी, हमरा से ना भइल। ना भइल? कैसे ना भइल? चौधरी के त मारे खातिर गईल रहनी, लेकिन चौधरी ना, ओकर मेहरारू मिल गईल रहे। ओकर चेहरा देख के हमरा के ऐसन लागल कि ऊ परिवार हमार माई के कातिल नइखे। ऊ घर, ऊ परिवार से हमार कोनो गहीर संबंध बा। बाबूजी, रउआ के कोनो गलत फहमी बा। हमार माई के कातिल चौधरी ना, केहू और बा। गलती वो बड़े भैया से ना बेटी ना। बड़े भैया के कहल बात पत्थर के लकीर जैसन बा। चौधरी के तो मरे के पड़े, आज ना तो कल। देख ले ललुआ, देख ले, अपन खून अपन होला। कबूतर के चाहे जितनी मज्जू पर उड़ाला, वो घूम फिर के अपना घर में ही आई। वही हाल माया के बा। अब लगता हमरा ही कुछ करे के पड़ी। हमरा के ऐसन बुझाला कि कोनो हेरा गईल चीज हमरा के वापस मिल गई। पता ना हमार कदम वो घर के तरफ काहे रुक जाला। हमरा के ऐसन लागता कि वो घर से हमार कोनो पुराना रिश्ता बा। घर कातिल रास्ता, ये तो का बोला तारू माया? और का भइल तोहरा के? हमार बाबूजी कहेलन कि हमार माई के कातिल इहे शहर में बा, लेकिन हमरा के ऐसन बुझाता कि हमार माई के कातिल इस शहर में नहीं है। खैर छोरा। अरे माया, हम तो शादी की तैयारी कर रहल बानी और तू घर शहर कातिल के बारे बात करत बाड़ू। अरे कातिल तो ऊ ना, कातिल तो तू बाड़ू हमर दिल के। आज तो हम बहुत खुश बानी, बहुत। कहाँ बाड़ू हमार दिल का धड़कन, हमार प्राण? गोड़ लागता नी। गोड़ ना, हमरा सीना से लगा, सीना से। ठंडक मिल गई हमरा करेजा के। तुहार आवाज सुने खातिर हमार कान तरस गईल रहे। भगवान के लाख लाख शुक्र बा, तुहार आवाज सुने के तो मिलल। बाबूजी, बाबूजी, ये हम का देखत बानी? हमरा के यकीन नहीं होत, ये करिश्मा कैसे भइल? माला बतावत रहे कि अपना घर में कोनो लड़की आयल रहे, जेकरा के देख के तोहरा माई के आवाज और अरदास दोनों वापस आ गई। वो कोनो लड़की ना रहे बाबूजी, वो तो हमने खातिर एगो देवी रहे, जेकरा के दर्शन केला के बाद माई ठीक हो गई। तब तो ये खुशी के मौका पे हाँ बाबूजी, एगो जश्न होके के चाहिए। तू अपने सगरो दोस्तन के पार्टी पे इनवाइट कैला। हाँ बाबूजी, हम अभी जात बानी। ठीक बा, जा। बधाई हो चौधरी जी, बधाई हो। थैंक यू, थैंक यू, थैंक यू।
चौधरी साहब महफिल के रंग सुना सुना लागत बा। गाना हो फिर मजा है। चौधरी साहब महफिल के रंग जमावे खातिर रउआ के एक गाना गवही के पड़ी। चौधरी साहब आज बहुत बड़ खुशी खुशी के बात बा और आज वो गाना हो जाए बहुत मजा आ जाए। ना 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 हम गाना ना गाए। अभी जी अरे रउआ कहीं ना कुछ चौधरी साहब से कुछ गाना हो जाए। ली चौधरी साहब ली बजाई। शेखर 1 घंटा भेजल हो गई, अभी तक तू लेके अले ना ओकरा के। तू जल्दी लेके आओ, ऐजा हमरा मियाज गरम हो रहा बा। बैग बना रे। बैग बना रे। छोड़ छोड़ कुछ तो हमला के कहत है। हाय छोड़ हमला के। शिकार आ गई में। छोड़ दे हमरा के छोड़ दे। अब कोई छोड़ दी हमरा के। खड़ा हो जा। बचाओ बचाओ। छोड़ दी हमरा के। बचाओ बचाओ हमरा के। बचाओ छोड़ दी। बचाओ बचाओ हमरा के। कोई मारी बचाओ बचाओ बचावा। कोई बानी हमरा के छोड़ दी ना हमरा के। बचावा। ए काली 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 छोड़ दे लड़की के, ना तो इतना मार मारब तो हर बाप फिर दादा न बन पाई। तू हमार कुंडली में काहे पछल बाड़े? तू और तुहार कुंडली आज दोनों खत्म हो जाए। मारे क्या करे? चला बहिना, हम तो के घर छोड़ दें। अरे का यार, एगो छोट के सामान खातिर जंगल जंगल भटके के पड़ रहल बा। बाबा अरे कहाँ बड़ा यार? अरे इतना चढ़ाई तो वैष्णो जी के नहीं रहे जितना हम तोहरा की खोजे गर्दी लगा रहल बानी। बाबा एगो राम सीता जी रहे, 14 साल के वनवास मिले रहे उन्हीं के, और हमरा के जिंदगी भर के बदमाश। बाबा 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 का करी मोच के सान जब नइखे बात समान। चला छोड़ा, आराम कर लेत बानी, बहुत थक गई बानी। देखा बच्चा, तोहरा के जेकर अपन गाय बंग आपस चाही तो 7 दिन कुंवारी कन्या बन के शिवलिंग पर जल चढ़ावे के पड़ी। तो शिव जी का कृपा से तुहार गाय बंग आपस मिल जाई। बाबा तोनी 2 बाबा के खोजत खोजत आज हम खुद एगो बाबा बन गइल बानी। कान में कुंडल पहन लेले बानी,
और अगुआ कहत बानी कुंवार कन्या बने के पड़ी। कुंवार कन्या का हम ऐसे चल जात बानी। ना बच्चा ना, एक बात का और ध्यान रखिया, कौनो मर्द तोहरा के ना छुए। बाबा ये कैसे हो सकेला? हम कन्या बनी और कौनो मर्द हमरा के ना छुए? ना बच्चा ना। बाबा सपना रहे। ना बच्चा ना, ई सपना ना, हकीकत है हकीकत। तोहरा के कुंवारी कन्या बने के पड़ी। हे राम, अब हमरा खातिर इहे को बचल रहे काम। आज पता चलल कि लड़की इतना काहे लहरा के बहला के मकला के चले निसन। जगह जगह तो उन्हन के गुदगुदी लगेला। हाय राम, कोनो मर्द ना भेटा जाए, नहीं तो सब गड़बड़ हो जाए। सरकार कमाल रात बा, वाह देख के घायल हो गई। नहीं अरे सरकार तो नहीं चौक तला। अतना बन ठन के कहाँ घूमता इस जंगल में छमिया, ओहू अकेल। अब एकरा के समझावे, हम छमिया ना छैला ही छैला। काहे मुहुआ ओहर फेर ले लू। हटी ना, हमरा के जाए दी, हम शिव जी के खुश करे जात बानी। अरे पहले हमको खोज के इधर आने, फिर चढ़ाइया शिवलिंग पर पानी। आज पता चलल ना मोच के शान होला, ना कपड़ा से पहचान होला। सगरो दुनिया तो यही से परेशान होला। तू बार बार ओहर मुंह घुमा के केकरा से बतियावा तारू? तोहरा बाप से का? ना ना, अपना आप से। अरे छमिया तनी है ने मुंह घुमावा, तनी प्यास बुझा दा। केहू एकरा के समझाता, जो ई सोचत बा उ हम नहीं खे। चला छमिया चला, झाड़ी के पीछे चला। ना ना, होने मत ले जा, सब गड़बड़ हो जाए। एहू होई उ होई। छोड़ दे, तोरा सबसे कुछ ना है। छोड़ दे, हमरा के ना ले जाओ। छोड़ दे, तोरा समझ नहीं के हो। छोड़ दे काहे ले जाते रहो? तोरा सबसे कुछ ना होए। छोड़ दे ना, काहे ना समझ? तोरा सबसे कुछ ना होए। छोड़ दे ना हो। ना हमके ना जाई। दादा रे दादा, बाप रे बाप। अरे रुक, तोरा से कहले रही ना, तोरा से कुछ ना होई। ते ना मन ले। हे भगवान, आज तो हमारी इज्जत बच गई। जे हम साचों में लड़की होती तो हमार का हालत होती भगवान। सुन ले रहनी, 2.5 जात बनौले बाड़ा ही दुनिया में, एगो मर्द, एगो औरत और एगो ऊ। हम कौना जात के बानी ई तो बता दा। कौना जन्म के बदला लेत बड़ा भगवान, कौना जन्म के। बचपन के प्यार बा बचपन के, ऐसे कैसे खत्म हो जाई? जब तू बचपन में उठ जात रहला ना, तो हम ही न मनावत रहनी। आज फिर उठल बड़ा तो हम ही न मनाई। देख भाई, लइकन सन जवन कैलन सा तवन कैलन सा। हमनी के प्यार ऐसे खत्म ना होके के चाहिए। अच्छा एगो बात बता, तो हर लइका गुंडा कैसे बन गया? एकर शकल भी तोरा से नहीं मिलत। कहाँ तू आ कहाँ ये हमार लइका नहीं खे। देख भाई, इतना गुस्सा ठीक नहीं खे। ते अपना औलाद के भी नहीं खे पहचानत। हम कह देली ना, ये हमार लइका नहीं खे तो नहीं खे। तो ठीक बा, हमहू विशंभरनाथ नहीं खे, तू चौधरी नहीं खे, घर भी तोर नहीं खे। अरे भाई, इतना गुस्सा ठीक नहीं खे। ते अपना लड़का के भी नहीं खे पहचानत। तोहरा ना कहला से तोहार लड़का थोड़े बदल जाई। तू पी के हवा का? ना, हम गजनी हैं, शॉर्ट टाइम मेमोरी लॉस पर्सन। यही से तो हम कहतानी।